आज तो देखबे न कनिया, कुछ दिन से लोग तो नहीं खान। का हो सुगी, आज अकेले में डरा तारू? हमार दिल सिग्नल देता कि तू हमरे के खोजा तारू। तोहार सैटेलाइट जैसन पावरफुल दिल आखिर हमार दिल में प्यार के प्रसारण शुरू कइये देहलस। अब तई दिल तोरा से शादी करे के प्लान करता। वाह, डायरेक्ट बियाहे के लड्डू खाए के तैयार हो गईलू। बदलाव के इतना बड़ा झटका। ई सब तोहार प्यार के असर बा। बहुत सोचला के बाद ई समझ में आयल कि तोहरा जैसन प्रेमी हमरा कब्बो ना मिली। बाबूजी तोरा से मिलके शादी के बाद कइल चाहताड़न, चलबा ना? रणुआ मरे के हमारा तनिको शौक नहीं खे। तोहरा खाती हम बाबूजी का यमराज से भी भेंट कर सकेनी। त यमराज के पास ही जाए के बा बेवकूफ। एक बेर हमरा साथे चल चला, फिर चले फिरे लायक ना रहबा। बियाह के नाम पर हमार क्रिया करावे के व्यवस्था नहीं खूना कइले। चलबा कि हम जाई? आवा, बैठ के बैठा। अगर ससुर असुर भी बन जाइहन तबो तोहके अपन दुल्हन बनावे के मुहूर्त फिक्स कर दे। ए पर चलो, ई भी हीरो कंपनी के बा। जैसे तोहार चलेला वैसे हमार भी। चबिया दा लागल बा। बाबू घुसखोर समझत रहा हमरा के। हेलमेट पहन के चला, ये रखा निकला। का भइल? ई रास्ता ठीक नहीं खे, आगे पुलिस बा। तो का भइल? तू थोड़ी बम लेके जाता रहा। तू बारूद से कम बाड़ू। हम यही रास्ता से जाए, वरना शादी कैंसिल। दहेज में दुल्हा के जान ले बुका। चल बहादुर भैया, हाँ। लागत तो तोहर बेटा अब जवान हो गइल बा। अरे तू तो ऐसे कहत हो जैसे कोनो लड़की के लेकर भागल होखे। भागल तो नहीं खे, लेकिन बुझाता कि भागे वाला बा। देखा ऊ देखा। रुका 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 रुका। ये लड़की कौन है? हम इनकर होखे वाली पत्नी बानी। ये सच बोला तरी? एड्रेस दे दी, शादी के कार्ड भिजवा दे। अच्छा, तो शादी के कार्डो छपा गई। हेलो हवलदार, हवलदार हई त हवलदार जैसन रही। सीबीआई बने के कोशिश ना करी। ए पूजा, तू चुप रहा। काहे ला चुप रही? ये ह के? तोहर होखे वाला पति के पिताजी हमें।